ई तो काम ठीक नहीं खे। काहे नहीं के ठीक? ऐसे कि तोरे जैसन लिच्चड़ आदमी के वजह से इतना गंदगी फैलल बा कि हमारा जैसन आदमी के सीजनी चीज भेटा जाता है। चल चल हट। इस अजीब ढंग का प्राणी बा हो। एगो छिलका खातिर हम कितना दबेड़ दिलस। साला इतना बेहतरीन से खुले बा कि यो कहू माल लेके छोड़ ले। ए बाबू पैसा दो खर्चा पानी के। ई का बार दे तलो इतने में झाट मिली। अब का हमर गार मरबा करनी ना धरनी बा बिन लहन के चरनी बा। ए बुढ़ऊ दे बनी तब बेच चाप के मुंगा दे। ली बचवा 10 रुपया वरी संस्कार तो तोरा में कूट कूट के भरल बा। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। करे साला इका गुह गोबर लपेट के बढ़िया चीज के खराब किले वाले। ये गुह गोबरवा तू कबो झाट ना लगौले रे। अच्छा बेटा एकरा के लगोला में कोनो फायदा बा? कुछ दिन के बाद ये अपन रूप धारण कर ली, जस को तस हो जाई। जाए तो हो बाबू, जो दिन कलर चढ़ रही तो दिन में तो हम माल का लाइन लगा दे। का बात करते बेटा? हाँ हो बाबू। ये बेटा हमरो तो ये रंग दे, हमू जाके होने की कोशिश कर लेती। दो रंग दी हो बाबू, आखिर बचल का कलर का होई फेकइबे न करी। दो रंग दी। रंग दे बेटा रंग दे। ये पैसा का कुछ बढ़िया चीज खरीद के खाई तो देही ना लगी बेटा। बाबू 10 रुपया दो, साजी को बकत का अंडा किन के लिए ऑमलेट बना के खाए के। बकत का अंडा? साला बकत का अंडा खाई हां। लो न हमरे अंडा खा लो, कहिए का बोझ भइल बा। बोझ भइल बा त चिंता मत कर, बहुत जल्दी ये घोल होई। तोर सेवला बस का नहीं रह जाई। अरे साले भाग भाग। ए बाबू नहर में पानी आ गइल बा, जाई खेतवा पटा देई। साराऊ हाले हम खेत पटा के आ गई ने तोइला पालिश मारे हैं। पका दहल जाए दो वो काम और आ गई। और कोनो काम है तो बताई हो। जो जो कुल का मोरिया दल बनी कोनो काम नहीं खे। ए बाबू दो 10 रुपया। हम कहा तनी सराऊ कि तू बिना काम को सटेला नहीं। जो भाग पैसा नहीं खे। लोहे में नथेरे में निकाल दहनी, अब वही तेरे मुंह लेके घूम। आई हो सार हमर काटा धर मुंह पर। तहर मुहवा पर कुछ हो नहीं कइले हो बुढ़ऊ। चंपा कलवा का नटवा निकाल देले उहे लेके चलनी। नहीं बचबो ऐसा काम मत करिए। अपन कुत्ता में रखले पानी 10 2 12 रुपया, उमा का 2 रुपया ले लिए जो। हैदा 5 रुपया का कुरकुरा। ये नहीं हाउ दो। हाँ दो। मजनसिया चटना पीछा लागल बा का तबे कहू दाना छोड़े के नहीं थे। हृदय चपला टूट जाए। और तो चमकीलावा फेंक दे कि अबे खइले नहीं।
ये साला बाहर चल जाई का। ए मर्दे मैं बहुत दाना नहीं छोड़ ले रहे ह हम नमकवे चाटत हई। ए इजा करत रे इमरजेंसिया। ए मर्दे कुछ हऊ नहीं चमकिल्ला खोए तनी ह केचुआ बिटोरे खातिर चले के नहीं बंसी लगवे। झूठ मत बोल नचना भेटाई रहल तू कहत रहबे कि आज इमरजेंसी हमार पीछा कइले रहल औरी का कलस औरी का कही हम तो जानते बानी कि तू कितना बड़का चट्टन हवे आ कहां हो खबे। ए तलार पर के आ गिल हो पहिले तो साला के दुकाने पर से पीछा करत करत हम इजा आ गिनी। तब का भइल रे बताओ न। तब का भइल सारे कहू दाना नहीं छोड़ ले न हई का न बा ले देख ले। देखाओ मत हमरो के सिखाओ हम जानत नहीं कि नोचना ब्रांड कुरकुरा खाला। तो खो हम तो खोजते रहनी हो कि हमारे साथ देवे वाला के भेटा जाई तो ओकर हम जीवन सवार देती। इमरजेंसिया हम देम तोर साथ देश के बाबू में हमारा में फुटमुट हो गइल बा। हाँ तो काहे अपन बपवा संगे सुतिया ले अपन खटिया अलगा लगौते। ए साला इमरजेंसिया इतना गंदा मत सोच ऊ हुटमुट नहीं भइल ह। तब कौन रे बाबू कलेर न 2 रुपया लेवे के और रहबे उनका खलती में 12 रुपया मैं लेके भाग गऊ में। हाँ तो अब झाट उखाड़ के ना दी तोहरा की 1 रुपया। हम मरदे हम चलत हई जोगाड़ में ओहरे रहम साँझ ले जरूर कोनो दुकान में से निकली अरे पीछा होई। ए यारवा हम हो चलम चलना चुन हाथ का झाट बालो हम जवना का पीछा करब ओकर पीछा नहीं करे के बस। तब एरिया बताई। हाँ ठीक बा एरिया बताई जेतना गांव में ढलैया बा ओकर तू मालिक आ जेतना कच्ची रास्ता खेत खेताड़ी बा ओकर हम मालिक। ठीक बा ठीक बा। इमरजेंसिया इमरजेंसिया ए इमरजेंसिया इमरजेंसिया साला इमरजेंसिया करे साला कुल काम क दिला छले का करे के बा ओ जे खैला बिना बकरी चिल्ला तली तू सूत के सपना उखाड़ तले हां ए बुढ़ऊ हम सुत्ता रहनी ह कि अखिया मुझ के याद करतनी ह कहां त बोक्का देख रहे हैं बकरिया गरम ही ह। हां सर ऊ बकरिया गरम है कि जीबा घास करे बकरिया गावी नहीं है खैले बिना मर जाई लई हंसुआ अल्लाह ही बोला चली जा घास कर साला बकूत के खटिया तुरत रहता समझे बुझत नहीं। अरे साला ये कोई ढक्कन छोड़ल ही बा। मामा एको बूंद ना मुंह में गिरे के चाहिए काहे कि ई बोतल हमरा एरिया में फेंकाई बा बोतल आ ठंडा हमार भई। एरिया मने झाट पहले हमार लागल बा हाथ पीलिम त का करबे। एक ढक्कन के बदले तोर कई ढक्कन खून पी जाई साला हमर एक दिन खोराकी मार देले वाले बोल क्यों को पेट पलाट मर बे। अरे साला कोनो का लौकत नहीं खे करे हमार नटाई चिपले बा। गांव में रहवे के करे से लगल हो जानते हो बड़का गांव को चट्टा हतो। अरे साला कुकुरा जो हमार बाप का बोलैले आता एकर गाड़ फाड़ दे तनी जा। बोला के लिए होता हमर बार नहीं को उखाड़ ले बसन 4 गो आदमी बोला के पूछा लेके कर फटता। इमरजेंसिया ई कौन दुम उठाल वाले बस मार झगड़ा करे सीख गेल वाले चल घरे घरे ना बाबू एक हॉस्पिटल भेजे के बा एकर गांड फाड़ के। अरे इमरजेंसिया गाड़ तो फाट गल बा बाकी ओकर ना तोर चलो घरे के झाट टिकवतल ये दिन देखला बिना बेचैन रहल। अरे बाप घूमे अन्हारा घरे बेटा के नाम पावर हाउस जब बेटे इतना चट्टन बा त बाप कितना चट्टन होई। प्रेमवा हम चट्टन ना हई खाली कंजूसी के करी ना पालन कौआ के हमरो घरे देख लिए बाबू थुकल कियो खनिया सुखुआ के खालन। चचवा आज नहीं त काल तोर लइका के मारम जरूर काहे कि झाट भर पेप्सी खातिर मर ले बा। पेप्सी झाट भर होके आ चाहे औकात भर होके हमरा एरिया में से काहे पिकअप कइले ह
जितना जल्दी ये चल जो ये तो बेटा के संगे बापो के काटम। इमरजेंसिया हम जाना तो नहीं हमार लड़का से तन की ओवरटेक भइल हुई। ओवरटेक ना चचा, मिस्टेक भइल होई। हाँ वो है एकरा मतलब ही मत समझिए कि हमारा लड़का कमजोर है। ना ना अब समझब तो समझ लो कि हमहू साफ लड़ चटे बाप के बेटा बानी। जा बाबू घरे जा, तू का लइकन संगे लइका बन जलो। चले चल। मर्जेंसिया प्रेमवा के संगे रह के एकदम राक्षस बन गिल बले। यस हाँ? यस ई हम के राक्षस बनैले बा, हम नहीं किए के राक्षस बनैले। आज के बाद कहियो मत नहीं तो धान तो मर जीवो। रहे दे बेटा, बाप के सामने अपन मुंह मत खराब कर। एकरा खातिर हम ही काफी बानी, घास के अपन औजार खराब कर ले। कुछ खराब कर लिए, खून का बदला खून होई, लाश का बदला लाश गिरी। लेकिन एमा ना अगला पार्ट में